जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठन नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो संगवारी हो आप मन? आशा करत हूँ सब बढ़िया हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हबो संगवारी हो। और अभी हो गए है लगभग 11:30 के आसपास हो चुके है ना। और अभी मैं आ हूँ बाड़ी साइड इसने घूमे बर, और काम भी है संगवारी हो, है ना। तो अभी मैं ह बाड़ी साइड हाबो, देख सकते हो आप मन। और हमर घर के पीछे के धान ला देखो कितना बड़े हो चुके हवे, है ना। और इसने हमरो घर के खेत के होही संगवारी हो। और हमर घर के फूल पेड़ ला देखो, अभी मतलब बहुत सारा रहिस हे, बहुत सारा मतलब फूले रहिस हे, आधा ल मैं तोड़ डले हूँ, दिया करे हूँ त, है ना, पूजा करे हूँ त। और मैं अभी आऊँ संगवारी हो ये काम से, ये हरे सेमी खुला, हमर घर के कमैया रहिस ना, ओह लाने हेवे, तो ओला माँ ह सब्जी नहीं बना के सुखा दे, काबर कि इतना बोर हो गए सेमी खा खा के, है ना, ओकर कारण सेमी खुला कर दे हेवे। और मैं झिल्ली ला रहे हूँ संगवारी हो, कहाँ उड़ा के समझ नहीं आते। पता नहीं कहाँ चले गए, तो ये डालहूँ करके झिल्ली में रखूँ करके लाए रहूँ, है ना। और हमर घर के पीछे के नज़ारा आप देख ही सकत हो। ये धान नो हरे संगवारी हो, मन कांदी हरे, अब कांदी का है पता नहीं। देखो बड़े जन टावर हेवे, पर जियो के टावर नो हरे, हाँ पता नहीं का चीज़ के टावर हरे, मोला भी नहीं पता। मोर झिल्ली कहाँ गंवा गे? बहुत दुढ़ा है संगवारी हो, मोर झिल्ली है, देख सकत हो। वही झिल्ली लाने रहे हो मैं, हाँ रखूँ ओला करके। और देखो कितना सारा छेना, एती बर अभी एक खरी नहीं हो हेवे, अभी अउ थोपही। और एती बर देखो हमार गुलाब और सूरजमुखी। ऐसे बोलथे कि जेती मतलब सूरज रथे, वोती सूरजमुखी के फूल के ओकर मुँह रथे, ऐसे मोला भी लगथे। बट सूरज अभी एती हे और एकर मुँह ला दिखात हूँ, चलो आप मन ला। देखो सही में यही साइड है संगवारी हो, और ये दे सूरज हेवे, चमकत हेवे, नहीं दिखत हेवे, है ना। तो आज सही में मतलब वैसने होथे, जेती सूरज रथे ओती सूरजमुखी के फूल के ओकर मुँह भी रथे। तो चलो मैं यहाँ झिल्ली ला लेथों, एला रखूँ हूँ, ओकर बाद मिर्चा भी तोड़ना है मोला। सूखा वाला झिल्ली सब फ्रिज में रखा रखा गिल्ला हो जाथे। ये सूखा है। चलो। बिलई घुस जथे, ओकर कारण ना दरवाजा ढक के रखथों। बिलई जब भी दरवाजा खुला देखही ना, वो घुस जथे, है ना। तो संगवारी हो, चलो एला झिल्ली में डाल लेथों, फिर मिलथों आप मन ला। तो संगवारी हो, मोर सेमी खुला देखो, इतना सारा हो है एक झिल्ली, है ना। तो चलो फिर अब मैं तोड़बो मिर्चा ला, और मिर्चा ला तोड़ के सुखाहूँ। दिखाथों आप मन ला मिर्चा के पेड़। ये दे, कितना सारा मिर्चा लाल लाल हो गए, तो एला सुखाना हेवे, है ना, ताकि भाजी वाजी में डाले के काम आए। तो एला भी मैं हा तोड़हूँ। चलो तोड़थन। ये हमर घर के तुलसी महारानी हरे, ओमे मिर्चा पेड़ जागे हे, देख सकथो। ये देखिए मिर्ची, ये हरे संगवारी हो अंग्रेजी मिर्चा, जो कमरछठ में काम आथे, भाजी बनाथे ओमे। तो चलो एला पूरा मैं तोड़ लेथों, ओकर बाद मिलथों आप मन ला। ये दे, यही मैं तोड़ तोड़ के रखहूँ और सुखाहूँ एला, ठीक है। संगवारी हो, मोर मिर्चा देखो कितना सारा निकले हवे, एकदम लाल लाल दिखत हे। तो एला भी मैं हा सुखो लेथों। ये दे, यहीं पर सुखाहूँ, सुखा जाही, धूप हवे तो। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी टाइम हो चुके हे लगभग 11 बजे के आसपास, है ना। और मैं हा अभी भगवान जी के लिए भोग के लिए खाना निकाल चुके हूँ। जो हमन खाथन वही भगवान भी खाथे संगवारी हो। और मैं हा बनाए रहे हूँ केला आलू के सब्जी। तो यहाँ पास मैं भगवान जी ला भोग लगाए बर आ गे हूँ, देख सकत हो आप मन हा। ओकर बाद संगवारी हो, पापा हा फिर दोपहर होइस हे, फिर खेत से आइस हे तो ओला खाना दे हूँ। तो यहाँ पास पापा हा अभी खाना खावत हे, देख सकत हो आप मन हा। संगवारी हो, अभी हो गे शाम के 5:15, देख सकत हो आप मन हा घड़ी में। और मोर काम भी हो गे संगवारी हो, और यहाँ पास मैं तैयार हो गे हूँ, देख सकत हो आप मन। कैसे लगत हो कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत रहे हूँ। पापा अभी कुछ दिन पहली हमर यहाँ प्रयागराज गे रिहिस संगवारी हो, और अयोध्या और काशी गे रिहिस हे, तो वहाँ से कुछ चीज लाए हे, तो आप मन ला दिखात हूँ मैं हा। यहाँ ड्रेसिंग में रखा हे, और ये हरे संगवारी मोर ड्रेसिंग, पूरा चूड़ी मन इसने रखा हेवे। तो ये बॉक्स में रखे हूँ संगवारी हो, और ये बॉक्स हरे फ्लिपकार्ट के, मैं कुछ मंगाए रहे हूँ, है ना, तो वही बॉक्स में डाल के रख चुके हूँ। और ये ला लाए हे संगवारी हो मोर पापा रुद्राक्ष के माला, देख सकत हो आप मन, बहुत सुंदर हे संगवारी हो रुद्राक्ष के माला। और ये में त्रिशूल भी बने हे और महाकाल लिखा हे। येला अपन दमांद बर लाने हे संगवारी हो, देख सकत हो। कैसे लगत हे कमेंट करके बताहू। और मोर लिए मोती के माला लाए हे संगवारी हो, ओला भी आप मन ला दिखात हूँ, ठीक है। तो यहाँ पास मोती के माला लाए संगवारी हो दो ठो, जो कि मोती बहुत सुंदर हे संगवारी हो, बहुत ही ज़्यादा सुंदर हेवे, है ना। और पहली बार मतलब कुछ लाए हे पापा हा। तो आप मन ला कैसे लगिस आज के वीडियो, कमेंट कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।